भक्त करके ले जा सुआ क्यों कर दावे शक्तिया आज कल दे पल पल रे तेन वेख दिया रखिया। फिर लैके बैठ गई बाजा अपना टूटिया जा एनी गल्लां कह के अगला मतलब मजाक भी उड़ा दिंदा है ना ते अगला कहंदा भी गाउंदी हुई रहंदी भी कितने पागल ना हो जाए गाउंदी गाउंदी। सिद्धू मूसेवाला तक जिहड़ी आवाज पहुंची सी अज साडे विच नहीं रहे हैगे ओह की किस्सा सीगा। ओह ना वॉलीबॉल दे प्लेयर सीगे मानसा आना जाना हुंदा सी उहनां ते उहनां ने मेरी आवाज भी सुनी सी जिहड़ा मैं अपना गाया सीगा जिहड़ा तुसी सुनिया ਉਹ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੈਰਾ ਭੇਜਿਆ ਸੀਗਾ ਗਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੰਨੀ ਗੱਲ ਕਹੀ ਵੀ ਕੁੜੀ ਵਧੀਆ ਗਾਉਂਦੀ ਆ ਵੀ ਮੈਨੂੰ ਮਿਲਾਈ ਇਹਦੇ ਨਾਲ ਪਰ ਜਦੋਂ ਐਂ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੀਗਾ ਵੀ ਜਦੋਂ ਮਤਲਬ ਬਾਰੀ ਆਊਗੀ ਉਦੋਂ ਫਿਰ ਉਹੀ ਕਿਸਮਤ ਹੈ ਨਾ। ਕੋਈ ਕਰਦਾ ਵੇਖ ਤਰੱਕੀ ਮੈਥੋਂ ਸਾੜਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਮਾਂ ਤੇਰੇ ਵਾਂਗੂ ਚਾ ਕੇ ਕਿਸੇ ਦਾ ਮਾੜਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤਾਂਯੋ ਤੇਰਾ ਕੱਲਾ ਸਿੱਧੂ ਤੇਰਾ ਕੱਲਾ ਸਿੱਧੂ ਲੋਕਾਂ ਲਈ ਬਥੇਰੇ ਵਰਗਾਇਆ ਮਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਜਮਾਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾਇਆ ਮਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਜਮਾਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾਇਆ। ਇੱਕ ਕਮਰਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਕਿਰਾਏ ਤੇ ਉੱਤੇ ਲਿੱਤਾ ਹੋਇਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਰੋਟੀ ਵੀ ਬਣਦੀ ਹੈ ਰਾਤ ਨੂੰ ਸੋਨਾ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਸੇ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੀਤੀ ਨਾਮ ਦੀ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਅੱਜ ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਮੇਰੀ ਮਦਦ ਕਰੀ ਸਾਰਾ ਕੰਮ ਕੁੰਮ ਛੱਡ ਕੇ ਆਫਿਸ ਵਗੈਰਾ ਜਾਣਾ ਛੱਡ ਕੇ ਮੇਰੇ ਤੇ ਹੀ ਲੱਗੇ ਪਏ ਵੀ ਹਾਂ ਕਿਤੇ ਕਿਸੇ ਦੀ ਤਾਂ ਨਜ਼ਰ ਪਊਗੀ ਮੇਰੇ ਤੇ ਵੀ ਗਾਉਂਦੀ ਆ ਕੁੜੀ ਵੀ ਇਹਦੀ ਮਦਦ ਕੋਈ ਤਾਂ ਕਰੂਗਾ ਹੀ ਹੈਨਾ। ਮੈਂ 6 ਵਜੇ ਘਰ ਤੋਂ ਨਿਕਲਦੀ ਮੈਨੂੰ ਚਾਹ ਪਾਣੀ ਕਿ ਨਹੀਂ ਸੀ ਮਤਲਬ ਉਹ ਲੱਗਦਾ ਮੈਂ ਸੋਚਦੀ ਮੈਂ ਮਨਾ ਜਿਤਨਾ ਆਪਣਾ ਤਰਫ ਸੇ ਰੋਟ ਨਹੀਂ ਰਲੀ ਮੇਰੀ ਬੇਟੀ ਬਣੇਗੀ ਮੇਰਾ ਦੁੱਖ ਖਲੇਗਾ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਬੇਟਾ ਭਰੋਸਾ ਹੈ ਨਾ ਤੋ ਆਪਣਾ ਘਰ ਵਾਲੇ ਭਰੋਸਾ ਹੈ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣੇ ਉੱਪਰ ਆਪਣੇ ਬੇਟੀ ਖੁਸ਼ੀ ਦਿੱਤੀ ਹੋਈ ਬੇਟੀ ਤੂੰ ਹਿੰਮਤ ਆਪਣਾ ਨਾ ਹਰੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਸਾਥ ਮੈਂ ਜਗਬਾਣੀ ਟੀਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਸਾਰੇ ਦਰਸ਼ਕਾਂ ਨੂੰ ਸਵਾਗਤ ਹੈ ਮੈਂ ਹਾਂ ਕਵਲਜੀਤ ਕੰਬੋਜ਼। ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਅਕਸਰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕਲਾ ਕਿਸੇ ਦੀ ਵੀ ਮੁਹਤਾਜ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਕਲਾ ਉਸ ਪਾਣੀ ਵਾਂਗੂ ਹੈ ਉਸ ਹਵਾ ਵਾਂਗੂ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਜਾਤ ਪਾਤ ਨਹੀਂ ਦੇਖਦੀ ਊਚ ਨੀਚ ਨਹੀਂ ਦੇਖਦੀ ਕਿ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖਦੀ ਹੈਗੀ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਸ ਦੇ ਘਰ ਨੂੰ ਰੋਸ਼ਨ ਕਰਨਾ ਹੈ। ਬੜੇ ਹੀ ਕਲਾਕਾਰ ਨੇ ਬੜੇ ਹੀ ਲੋਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਆਪਣੀ ਕਲਾ ਦੇ ਜ਼ੋਰ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੁਨੀਆਂ ਜਿੱਤੀ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਕਿ ਇੱਕ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਜ਼ਰ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਆਪਣੀ ਕਲਾ ਦੇ ਜ਼ੋਰ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਚਮਕਦਾ ਸਿਤਾਰਾ ਜ਼ਰੂਰ ਬਣੇਗੀ। ਲੇਕਿਨ ਗਰੀਬੀ ਇੰਨੀ ਇੱਕ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿ ਉਹ ਆਪਣੇ ਸ਼ੌਂਕ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਪੂਰੇ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾ ਰਹੀ। ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਇਸ ਘਰ ਦੀਆਂ ਕਿ ਕਿਰਾਏ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜਾ ਰਹਿੰਦਾ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਦਾ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸ਼ੌਂਕ ਜਿਹੜੇ ਨੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਗਰੀਬੀ ਦੇ ਕਾਰਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਪੂਰੇ ਨਹੀਂ ਹੋ ਪਾ ਰਹੇ। ਇੱਕ ਕਮਰਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਕਿਰਾਏ ਤੇ ਉੱਤੇ ਲਿੱਤਾ ਹੋਇਆ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਰੋਟੀ ਵੀ ਬਣਦੀ ਹੈ ਰਾਤ ਨੂੰ ਸੋਨਾ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਸੇ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੀਤੀ ਨਾਮ ਦੀ ਲੜਕੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਅੱਜ ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣਾ ਰਿਆਜ਼ ਵੀ ਕਰਦੀ ਹੈ। ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਘਰ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਅੰਦਰ ਦੀਆਂ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗਰੀਬੀ ਦਬਕੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਆਪਣਾ ਸਮਾਂ ਗੁਜ਼ਾਰ ਰਿਹਾ ਮਿਹਨਤ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਇਸ ਘਰ ਦਾ ਜਿਹੜਾ ਰੈਂਟ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਜਿਹੜਾ ਕਿ ਭਰ ਰਿਹਾ। ਇਸ ਬੱਚੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮਾਤਾ ਨੇ ਤਾਂ ਉਹ ਕੋਠੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਵਗੈਰਾ ਕਰਦੇ ਨੇ ਭਾਂਡੇ ਮਾਂਜਦੇ ਨੇ ਬਰਤਨ ਮਾਂਜਦੇ ਨੇ ਤਾਂ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜਾ ਕਿ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪੈਸੇ ਕਮਾ ਰਹੇ ਨੇ ਤਾਂ ਇਸ ਘਰ ਦਾ ਰੈਂਟ ਵੀ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਬੱਚੀ ਦੇ ਸ਼ੌਂਕ ਵੀ ਪੂਰੇ ਕਰਨੇ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਤਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਕਿ ਇਸ ਕਮਰੇ ਦੀਆਂ ਕਿ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪ੍ਰੀਤੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਰਿਆਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਰਾਤ ਨੂੰ ਸੌਂਦਾ ਵੀ ਹੈ ਤਾਂ ਰੋਟੀ ਜਿਹੜਾ ਖਾਣਾ ਵਗੈਰਾ ਬਣਦਾ ਤਾਂ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬਣਦਾ। ਤਸਵੀਰਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਅੰਦਰ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਅੰਦਰ ਦੀ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਕਮਰੇ ਦੀ ਹਾਲਤ ਦੇਖੋਗੇ ਤੁਸੀਂ ਕਿ ਜ਼ਿਆਦਾ ਵੱਡਾ ਕਮਰਾ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਤਾਂ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪ੍ਰੀਤੀ ਵੱਲੋਂ ਰਿਆਜ਼ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਕਰਾਂਗੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ। ਲੇਕਿਨ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਇਸ ਕਮਰੇ ਦੀਆਂ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਸ਼ੌਂਕ ਨੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਗਰੀਬੀ ਦੇ ਕਾਰਨ ਦੱਬੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ।
बिल्कुल तस्वीरां तुसी देख रहे हो कि इक्को ही कमरे दे विच जिहड़ी कि रोटी बनाई जांदी है, इसी थां दे उत्ते जिहड़ी कि रोटी बनदी है, इसी कमरे दे विच पूरा परिवार आराम करदा, रात नूं सौंदा है, तां इसी कमरे दे विच जिहड़ी प्रीति है ओह रियाज़ करदी है। तां गल्लबात करांगे प्रीति साडे नाल, शौक कदों तों पिया आपां नूं इस गाण दा? शौक बचपन तों ही सी। पहला तां सारे नूं सति श्री अकाल बुलाऊंगी मैं, ते बचपन तों ही गांदी सी मैं सर। सैकंड क्लास च पढ़दे हुंदे सीगे उत्थे टीचर्स जिवें एंटरटेनमेंट दा पीरियड हुंदा, लास्ट पीरियड हुंदा, छुट्टी होण दा टाइम सीगा, सारे मतलब टीचर बोलदे सीगे वी जिहनूं कविता आउंदी ओह कविता सुना दो, जिहनूं पोइम आउंदी ओह पोइम सुना सकदा है ना। ते मैं भी चौ चौ दे विच मैं भी सुना दिता, मैंने भी गा दिता। उस टाइम अमरिंदर गिल सर दा गाना आया सीगा, ओह मैनूं सोहणा भी लगदा सी, मैं टीवीआं च देख के सिखिया उहनूं है ना, ते मैं मैडम नूं सुनाया जदों, फिर उन्होंने देखिया भी इह च आवाज़ हैगी है। छोटे होंदे सीगे उन्होंने फिर जिवें प्रेयर वगैरह हो गए स्कूल दे ना, उन्होंने मैनूं खड़े कर देना भी तू गा, प्रार्थना होंदी उत्थे गवा देंदे मैनूं, जे कोई कॉम्पीटिशन हुंदा ना स्टेजां दे उत्ते उत्थे गवा देंदे, अलग अलग स्कूलां च भेज देंदे, फिर उत्थों दी जिवें प्राइजेस भी काफ़ी जीते सीगे, कोई इनाम दे देंदा सी, कोई कुछ है ना, कुछ छोटे होने करके कॉन्फिडेंस भी बनिया रहिंदा सीगा। ते प्लस टू तक मैं आही कर रहा है, उस तो मैं सीखिया नहीं, 12 साल तक सीखी नहीं मैं कितने भी, हूँ सीखन लगी हाँ। तो मेरे सर है प्रगट सिंह जी, उन्होंने को मैं सीखती हूँ, त्रिपड़ी जानी हाँ, मैं सैकल से जानी हाँ, तो मम्मी ने सैकल लिया के दी सी, उदो साधन नहीं सीगा मेरे कोई, तां करके थोड़ा दूर पै जाता सीगा, कोई साधन भी नहीं हुंदा सीगा भी मैं जावां किवें। फिर उस तो बाद मम्मी ने किस्तां ते सैकल लेके आए है ना मेरे वास्ते, तो वह सैकल से फिर मैं हूँ भी जानी हाँ, मैं त्रिपड़ी जानी हाँ सीखने वास्ते, तो हफ्ते जो 3 दिन क्लास लगती है, फिर सर जो दसते ने घर आके प्रैक्टिस करते हैं। अभी जिस तरह देख रहा है कि परिवार दे विच गरीबी काफ़ी है, मम्मी मेहनत करते हैं, पापा भी मेहनत करते हैं, भरा भी कम करता है, लेकिन फिर भी आप किराए के मकान के रह रहे हैं, हौसला कभी ना कभी टुटता तो जरूर होगा, रोना भी आता होगा कि जिहड़ा इन्ना हुनर है आवाज़ के इन्नी सुरीली आवाज़ है कि आप गा नहीं पा रहे है ना भी वड्डे लैवल से। हाँ जी, जिवें मतलब आप कई बार मम्मी पहला काफ़ी पहला कोठियाँ से काम करते होंगे सके, तो वह हौसला जिमें हौसला देख के छड़ देंदे होंगे सके ना, मम्मी कहें भी चल मेरे नाल चल, मैं आ कोठी से काम कर रही हूँ, वो जानते ने, वो गाते भी ने है ना, भी तेरी मदद कर देंगे, क्या पता तेन गवा दे। फिर जब मैं जाती सी वो लारे जी ला के रखते होंगे सके ना मैनू, भी उस तो बाद जिमें जिमें अपने गुआढ़ी होंगे ने जान पछाण होंगे, वो कन्न जे भर देंगे सी कि ये मदद नहीं करनी, मदद जब करन ते आंदे सीगे सारा कुछ होने ते आ जांदा सीगा। मम्मी उन्होंने पैसे के लालच में कम नहीं करती सी, मम्मी इस खुशी में कम करती सी कि मेरी बच्ची कुछ बन जाए है ना, तो अपन होंदा ही है भी मैनू भी ऐ होंदा सी भी चलो कितने कुछ बन जूगा, लेकिन बाद चो अज भी उन्होंने मैं मैसेज तक नहीं आता, वो सिर्फ स्टेटसा ही देखते ने, तो मतलब हाले तक कोई रिस्पोंस नहीं आया, फिर उन्होंने लारियां ला के ही छड़ दिता भी असी करांगे असी करांगे। उस तो बाद मम्मा काम करन लगे ना, लवी भीरे उन्होंने इन्हों सिस्टर ने, वह भी मेरे सिस्टर ही लगते ने, बड़े सिस्टर ने रमन दीदी, उन्होंने भी मेरी मदद करी, सारा काम कुम छुट के ऑफिस वगैरह जाना छुट के मेरे ते ही लगे पे भी हाँ कितने किसी की तो नज़र पेगी मेरे ते, भी गाँवी है कुड़ी भी यदि मदद कोई तो करूगा ही है ना, भी जे अज उठी है किसी पासों कोई गल नहीं मदद असी करांगे, कोई तो मिले जो अज थोनू बुलाया है ना, मैनू नहीं उम्मीद सी भी मैनू आ दिन भी आने है ना, मतलब जिवें मैं नहीं कदे सोचा सी भी कदे मैं दसूंगी अपने बारे, मैं नहीं सोचा सी जिवें घर दे काम करदे करदे रह जाना ना, कदे ऐ सोचदी हुंदी भी शायद कदे दा कोई दा किसे पासे नूं तां राह निकले, हले भी हालांकि हो जांदी हार जांदी मम्मी कोलों, फिर मम्मी मैनूं हौसला दिंदी, मम्मी कहिंदी कोई गल नहीं हो जूगा सारा सैट हो जूगा, तू बस रब दे उत्ते यकीन रख ते अपनी मेहनत जारी रख, मेहनत नूं इह भाग लगदे ने, होर तां बस रब देखदा है। कहते हैं कि जेकर मेहनत करते जाओ तो मंजिल मिल ही जाती है, तो मेहनत तुम कर रहे हो संघर्ष कर रहे हो देख रहे हो परिवार के गरीबी है काफ़ी, लेकिन शौक जड़े ने मेहनत जी तुम करते जा रहे हो, मम्मी घर काम करते हैं है ना मेहनत करते हैं, पापा जड़े ने बर्फ बेचते हैं है ना, तो भरा जरा पेंट वगैरह करता है, मेहनत मजदूरी कर रहा पूरा परिवार, किराए के मकान के रह रहे हो, रेंट जाता है महीने है ना, तो कभी ना कभी आस उम्मीद तो टुटती होगी छत परे या शौक परे है ना, भी काम कुछ करिए घर दो पैसे होर आने, कदे कदे हार जी मतलब डिप्रेशन च आ जाने ना, मतलब ए हों मेरा किसी पास कोई काम ही नहीं बन रहा, कदे कदे हों
ਵੀ ਹਾਰ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਫਿਰ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਮੈਂ ਮੰਮੀ ਦਾ ਮੂੰਹ ਦੇਖਦੀ ਹਾਂ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਮੰਮੀ ਦਾ ਮੂੰਹ ਦੇਖਦੀ ਹਾਂ ਵੀ ਜਦ ਮੇਰੀ ਮੰਮੀ ਇੰਨੀ ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਅੱਗੇ ਕਰਨ ਵਾਸਤੇ, ਹੈ ਨਾ, ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਘਰਾਂ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਵੀ ਕਿਤੇ ਮੇਰੀ ਕੁੜੀ ਦੀ ਗੱਲ ਬਣ ਜੇ, ਹੈ ਨਾ, ਕਿਸੇ ਦੀ ਨਿਗਾਹ ਪੈ ਜੇ, ਉਹ ਦੇਖ ਕੇ ਫਿਰ ਮੈਂ ਫਿਰ ਹੌਸਲੇ 'ਚ ਆ ਜਾਂਦੀ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਵੀ ਜੇ ਗਿਰ ਕੇ ਉੱਠਾਂਗੇ ਤਾਂ ਹੀ ਚੱਲਣਾ ਸਿੱਖਾਂਗੇ। ਕੋਈ ਗਾਣਾ ਹੋ ਜਾਵੇ, ਮੈਂ ਆਪਣਾ ਹੀ ਗਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ, ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਲਿਖਦੀ ਪਈ ਹਾਂ। ਹੋ ਲੈ ਜਾ ਪਟਿਆਲੇ ਤੋਂ ਤੇਰਾ ਏ ਸੁਰੂਰ ਵੇ, ਨੂੰ ਬਣ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਜੱਟੀ ਸੰਗਰੂਰ ਵੇ। ਹੋ ਲੈ ਜਾ ਪਟਿਆਲੇ ਤੋਂ ਤੇਰਾ ਏ ਸੁਰੂਰ ਵੇ, ਨੂੰ ਬਣ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਜੱਟੀ ਸੰਗਰੂਰ ਵੇ। ਹਾਏ ਵੇ ਜੱਟਾ ਹੱਥ ਮਾਪਿਆਂ ਤੋਂ ਮੇਰਾ ਮੰਗ ਵੇ, ਹੱਥ ਮਾਪਿਆਂ ਤੋਂ ਮੇਰਾ ਮੰਗ ਵੇ। ਉਹ ਪ੍ਰੀਤ ਬੈਠੀ ਕਰੇ ਕਰਦੀ ਵਿਚਾਰ ਵੇ, ਹਾਏ ਵੇ ਜੱਟੀ ਦਿਲੋਂ ਤੈਨੂੰ ਕਰਦੀ ਪਿਆਰ ਵੇ, ਉਹ ਜੱਟੀ ਦਿਲੋਂ ਤੈਨੂੰ ਕਰਦੀ ਪਿਆਰ ਵੇ, ਹਾਏ ਵੇ ਜੱਟੀ ਦਿਲੋਂ ਤੈਨੂੰ ਕਰਦੀ ਪਿਆਰ ਵੇ। ਅਕਸਰ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਲਾਕਾਰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਸੰਘਰਸ਼ ਕਰਕੇ ਹੀ ਅੱਗੇ ਵਧੇ ਨੇ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਡਾ ਸਿਤਾਰਾ ਜ਼ਰੂਰ ਬਣੋਗੇ, ਲੋਕ ਆਉਣਗੇ ਮਦਦ ਲਈ ਅੱਗੇ, ਲੇਕਿਨ ਸਮਾਂ ਜ਼ਰੂਰ ਲੱਗਦਾ। ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਨਾ, ਰਿਆਜ਼ ਕਦੋਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਆਪਾਂ? ਰਿਆਜ਼ ਮਤਲਬ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ, ਮਤਲਬ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ, ਪਲੱਸ ਟੂ ਤੱਕ ਮੈਂ ਸਿੱਖੀ ਨਹੀਂ ਕਿਤੇ ਵੀ, ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਵਾਸਤੇ ਵੀ ਉਸ ਟਾਈਮ ਮਤਲਬ ਇੰਨੀ ਕਿ ਉਹ ਨਹੀਂ ਸੀਗਾ। ਇਹ ਵੀ ਮੈਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਗਿਫਟ ਕਰਿਆ, ਮੇਰੇ ਮੰਮਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀਗੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਗਿਫਟ ਕਰਿਆ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤੂੰ ਇਹ ਲੈ ਲੈ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਮਦਦ ਕਰੀ, ਹੈ ਨਾ, ਤੇ ਮੰਮਾ ਕਿਤੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀਗੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਨਾਨੀ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ, ਅੱਜ ਵੀ ਹੈ ਨਾ ਰਿਸਪੈਕਟ ਕਰਦੀ ਹਾਂ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇੰਸਟਰੂਮੈਂਟ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤਾ, ਹੁਣ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤਾ, ਮਤਲਬ ਪਿਛਲੇ ਸਾਲ 22 ਅਗਸਤ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਲਿਆ ਕੇ ਦਿੱਤਾ ਸੀਗਾ ਰੱਖੜੀਆਂ ਨੂੰ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਤੂੰ ਇਹ ਵਜਾ, ਤੂੰ ਨਾਲੇ ਰਿਆਜ਼ ਕਰ। ਉਸ ਟਾਈਮ ਮੈਂ ਕਦੇ ਰਿਆਜ਼ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਿਆ ਸੀਗਾ ਨਾ, ਉੱਥੇ ਜਿਵੇਂ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਵਗੈਰਾ ਹੁੰਦੇ ਸੀਗੇ ਤਾਂ ਉੱਥੇ ਵੀ ਵਜਾਉਣਾ ਸਿੱਖ ਲੈਂਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀਗੇ। ਹੁਣ ਸਰ ਵੀ ਸਰ ਕੋਲ ਜਦੋਂ ਹਫ਼ਤਿਆਂ 'ਚ ਕਲਾਸ ਲੱਗਦੀ ਸੀ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਗਾਉਂਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਵਜਾਉਂਦੇ ਹੁੰਦੇ, ਸਿੱਖ ਲੈਂਦੇ ਸੀ। ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਆ ਹੁਣ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਹੀ ਆਇਆ ਹਾਰਮੋਨੀਅਮ ਮੇਰੇ ਕੋਲ, ਅਤੇ ਫਿਰ ਮੈਂ ਇਹ ਤੋਂ ਹੁਣ ਰਿਆਜ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਸਵੇਰੇ 6 ਜਾਂ 5 ਵਜੇ ਉੱਠ ਕੇ, ਐਵੇਂ ਰਿਆਜ਼ ਚੱਲਦਾ ਰਹਿੰਦਾ। ਅਤੇ 3 ਟਾਈਮ ਰਿਆਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮੇਰੀ, ਸਵੇਰ ਦੁਪਹਿਰ ਸ਼ਾਮ। ਅਤੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਗਲੇ ਨੂੰ ਰੈਸਟ ਵੀ ਦੇ ਦਿੰਦੀ ਹਾਂ ਵੀ ਕਈ ਵਾਰ ਮਤਲਬ ਗਲਾ ਨਾ ਦੁਖੇ, ਹੈ ਨਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਰਿਆਜ਼ ਵੀ ਕਰਨਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਨਾ, ਤਾਂ ਹਿੰਦੀ ਸੌਂਗਸ ਵੀ ਗਾਉਂਦੇ ਹੋਵੋਗੇ ਤੁਸੀਂ, ਤਾਂ ਉਹ ਸੁਣਾਓ। ਮੇਰੇ ਸੁਪਨੋ ਮੈਂ ਤੇਰੇ ਸੁਪਨੇ, ਤੇਰੇ ਸੁਪਨੋ ਮੈਂ ਨਾਰਾਜ਼ੀ, ਮੁਝੇ ਲਗਤਾ ਹੈ ਯੇ ਬਾਤੇ ਦਿਲ ਕੀ, ਹੋਤੀ ਲਫ਼ਜ਼ੋ ਕੀ ਧੋਖੇਬਾਜ਼ੀ, ਤੁਮ ਸਾਥ ਹੋ ਯਾ ਨਾ ਹੋ ਕਿਆ ਫਰਕ ਹੈ, ਬੇਦਰਦ ਥੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬੇਦਰਦ ਹੈ, ਅਗਰ ਤੁਮ ਸਾਥ ਹੋ। ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਤੁਸੀਂ ਬੱਚੀ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣੀ ਹੈ, ਆਵਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਖਰਾ ਹੀ ਟੈਲੈਂਟ ਹੈ, ਜਾਦੂ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਨੂੰ ਮਾਤ ਪਾਉਂਦਾ ਹੈ। ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਬੱਚੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਰਿਆਜ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਇਸੀ ਥਾਂ ਦੇ ਉੱਤੇ, ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਇੱਕੋ ਹੀ ਕਮਰਾ ਰੈਂਟ ਦੇ ਉੱਤੇ ਹੈ। 2000 ਰੁਪਏ ਮਹੀਨਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਤੀ ਮਹੀਨਾ ਰੈਂਟ ਜਾਂਦਾ, ਤਾਂ ਬੱਚੀ ਦੀ ਮਾਤਾ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਰਤਨ ਵਗੈਰਾ ਮਾਂਜਦੇ ਨੇ। ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਤਸਵੀਰ ਵੀ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਕਿ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਰਸੋਈ ਹੈ ਜਿੱਥੇ ਕਿ ਖਾਣਾ ਵਗੈਰਾ ਬਣਦਾ ਹੈ, ਤਾਂ ਉੱਥੇ ਜਿਹੜੇ ਬੱਚੀ ਦੇ ਮਾਤਾ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਖਾਣਾ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ ਰਾਤ ਨੂੰ। ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਕੁਝ ਕਹਿਣਾ। ਤਾਂ ਬੱਚੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਰਿਆਜ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਅਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਤਾਂ ਇਹ ਉਹੀ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਕੁਝ ਕਹਿਣਾ, ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਜੀ ਤੁਹਾਡਾ? ਮੇਰਾ ਨਾਮ ਸੁਨੀਤਾ ਹੈ। ਬੱਚੀ ਇੰਨਾ ਸੋਹਣਾ ਗਾਉਂਦੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਅੱਜ ਮੁਕਾਮ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈਗਾ। ਤੁਸੀਂ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮਿਹਨਤ ਕਰਦੇ ਹੋ, ਬਰਤਨ ਵਗੈਰਾ ਮਾਂਜਦੇ ਹੋ ਨਾ, ਝਾੜੂ ਪੋਚਾ ਕਰਦੇ ਹੋ, ਬੱਚੀ ਦੇ ਸ਼ੌਂਕ ਪੂਰੇ ਕਰਨ ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਹੋ, ਬੱਚੀ ਨੂੰ ਮੁਕਾਮ ਮਿਲ ਜਾਵੇ ਉਹਦਾ, ਲੇਕਿਨ ਮਿਲ ਨਹੀਂ ਪਾ ਰਿਹਾ, ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ? ਸਰ ਮੈਂ ਆਪਣੇ ਜਾਨਤ ਮੈਂ ਤੇ ਮਿਹਨਤ ਬਹੁਤ ਕਰ ਰਹੀ ਹੂੰ ਬੱਚੀ ਕੇ ਲਈ,
मैंने उसका एक सपना सोचा कि मेरी बेटी मतलब कुछ बन जाए। वो ये सोचती कि मैं अपने अपने माँ बाप का नाम रोशन करूँ। मैं अपने बेटी के पास बहुत अपने स्कूल का साथ देने खाती बहुत ऐसी मेहनत कर रही। मैं 6 बजे घर से निकलती, मैंने चाय पाने के नहीं सी मतलब वो लगता। मैं सोचती मैं मेहनत जितना अपना तरफ से करूँ उतनी जल्दी मेरी बेटी बनेगी, मेरा दुख खलेगा परमात्मा का। ना मनु अपने बेटा का भरोसा है, ना तो अपना घर वाले का भरोसा है। मनु मैं अपने ऊपर अपने बेटे की खुशी देती हूँ। बेटी तू हिम्मत अपना ना हारी, मैं तेरे साथ में। इससे आगे सर मैं कुछ नहीं कह सकती हूँ। मैं अभी जा रही थी, मनु लभी बेटा लब रहे थे कि माता जी तनु ऐसे करो मतलब ढीग रही बेटी थी, तू मतलब लौट जाओ। मैं लौट के अभी आ रही हूँ, मनु पता चला। मैं बहुत खुशी हुई आई कि चलो मेरी बेटी को मतलब कुछ बन जाए, लोग मेरी बेटी की हेल्प करें। ये लभी बेटा ने अपना ड्यूटी जाना छट के बेचारा यहाँ तक के आया, मेरा साथ ने उन्होंने लिए। आज तक ले मनु बहुत सारे लहरे लगाए, लेकिन लभी बेटा मनु बहुत साथ दिया कि माता जी तुम टेंशन ना ले, मेरी बेटी भी ये मनेगी, वो भी मेरा साथ बहुत दी, बहुत ज्यादा मतलब साथ दें दी। बस ऐसे आगे मैं कुछ नहीं कह सकती। बिल्कुल कहने कि जेड़ा मेहनत करते हैं तो उन्होंने मंजिल जरूर मिलती है। कहीं ना तुम मेहनत कर रहे हो, बच्ची भी मेहनत कर रही है तो मंजिल जरूर मिलेगी। किन्ना समा हो चुका घर बर्तन वगैरह मांज रहे हो, काम कर रहे हो? मनु तो हो गया ऐसी मतलब 20 साल से ऊपर हो गया करत लोग के घर में, लेकिन मनु बहुत मतलब बहुत लेट के बाद मनु ये नहीं लभी बेटा का घर मिला। अभी मनु 1 महीना मतलब पकड़े करे भी है घर, लेकिन इन्हने मेरा साथ बहुत दिए। मेरी गरीबी इन्हने इनको मतलब बहुत खला मेरी गरीबी की, चल मेरे माँ बराबर है आप हो। मैं मेरा इज्जत भी कर दी, मेरे माँ बराबर है आप हो, मेरी इज्जत बहुत करते हैं। मैं रोटी पानी नहीं जिम्मे खा भी जाती हूँ, मेरा इज्जत करते हैं। बस इससे आगे मैं कुछ नहीं कह सकती। मेरे घर के हालात बहुत ज्यादा खराब है, बहुत ज्यादा खराब। मेहनत कर रहे हैं, तुम दस्या है कि थोड़े पति भी जड़े ने बर्फ बेचते हैं ना सड़क के उत्ते, बेटा पेंट वगैरह करता है, कभी दिहाड़ी मिल गई कभी नहीं मिली हैगी, लेकिन तुम रोजाना जो काम कर जाते हो घर, बच्ची घरे अपने शौक पूरे करने लिए मेहनत कर रही है, कभी आस उम्मीद टूटती है कि भाई नहीं भाई ये मुकाम नहीं मिल सकता है बच्ची ने? नहीं रुकते ऐसी, मैं कोशिश बहुत कर रही, मैं अपनी बेटी का सपना मैंने पूरा करना, चाहे मैं दुनिया भीख मांग के मतलब करूंगी, मैं करूंगी जरूर अपनी बेटी। मैं लोग से बहुत हाथ जोड़ती हूँ, मेरी बेटी को सुन लो, मेरी बेटी को सुन लो, मेरी बेटी की मतलब आवाज सुन लो, हेल्प करो। मैं लायक नहीं, लेकिन लोग का मैं सहारा कि मेरी बेटी किसी न किसी नजर जरूर करेगा, जरूर गरीबी जरूर हुई। मैंने बहुत सोच रही हूँ, मैंने दिन के दिन मैंने भजी रही, मैं रोटी भी नहीं खाती हूँ, मेरी कुड़ी कहती मैं भी रोटी खा लूंगा। मैं अपनी मेरी बेटी के सामने मैं रो भी नहीं सकती हूँ कि मैं रोने लगी, मेरी बेटी उदास हो जाती, मेरी मम्मी मेरे पीछे भागती जाती। बिल्कुल कह सकते हैं कि भावुक कर देने वाली तस्वीर ने कहा जा रहा है कि अक्सर देखते हैं कि मामा जड़िया ने बच्चों के शौक पूरे करने के लिए कुछ भी कर दिया ने, तो देखिया तुम इस माँ की तस्वीर देखी है तो जिन्होंने कहा है कि मैं अपनी बच्ची के शौक कर पूरे करने के लिए ठीक भी मंगा गी, तो दस्या तुम कि पति से भरोसा नहीं है, क्यों ऐसा क्यों है कि वह भी तो मेहनत कर रहे हैं? बेटा मेहनत तो कर रहे हैं, उसमें कोई कमाई नहीं है। मतलब पहले पेंट के काम करते थे, उनके पैर बीच मतलब सट सुट लग गया, तो ठंडी में बिल्कुल भी नहीं वो कर सकते हैंगे। रेड़ी चलाते हैंगे मतलब उसमें अपना बर्फ बुर्फ लेके आते हैं, जो बारिश भर गया बिल्कुल भी नहीं मतलब करता। फिर मनु कोठी अस लेके पैसा आने पड़ता, राशन पाती भराने पड़ता है। बेटा है गया आज थोड़े सामने, बेटा देखो लौट के आ गया, दिहाड़ी टूट गई, कोई नहीं मतलब दिहाड़ी बना, हूँ सारा दिन आज बेले रहेंगे, कल फिर दिहाड़ी जो कहीं लग गया तो कमाना तो मेरे ऊपर भरोसा है, चल मैं कोठी ले अख बंदी, बाकी किसी का सहारा नहीं मिले। कोई अगे नहीं आएगा भी मदद करन दे ली, भी मदद करे कोई आके बेटी दी? ना तो कोई नहीं आया, मदद खाली सिर्फ लभी बेटा मनु मिला। 1 महीना भया ने की कोठी कर, पर मनु ये नहीं लग रहा कि मैं 1 महीना मतलब करी, मेरे लिए लग रहा कि मैं 200 साल से काम कर रही हूँ उनके लिए। ये पुत्र क्योंकि ये पुत्र इतना साथ मेरा दिया, मनु अभी तक अपना काज काम छड़ के कहना कोई ना माता जी मेरी मेरी छोटी सिस्टर रहेगी मेरे लिए, ऐसी अपना काम धंधा छड़ के मदद करेगी। अभी भी आके खड़ा हैगा सामने वो। मैं जा रही थी मतलब कोठियां में जा रही थी, मनु बेचारा लब फिर रहा था, मैं मिल गई कुदरती, कहना माता जी तेरे घर पे मतलब कोई आया हुआ तुसी चलो। फिर मैं आपस लौट के आई, इनके घरों जा रही थी हूं काम करने लगे।
इतनी टाइम जा रही थी लगी बेटा के काम करने में, इन्हें आपस जाने के मतलब लेट हो रहे थे। मैं कहा मैं इनके काम जाकर पहले करके आऊँ, दो घर अब काम करी तीसरा करके फिर मैं मतलब अपने घरों आ जाती हूँ। ज्यादा मेरे से नहीं कोठी हो सकता है, कोठियों काम कर दी बेटे मैं तीन कोठियां कर दी हूँ, एक लवी बेटा हो गया, दो मतलब चुंगी की तरफ में हो गया, बस ये तीन कोठियां मेरे से होता है, ज्यादा नहीं कर सकती हूँ। पैसे बन जाते महीने से बेटे एक में है मतलब 1100 मिलता मनु, लवी बेटा आपने मतलब अपने तरफ से मनु 1500 रुपया दे दिया, कोई ना आंटी तेरा राशन 500 हो जाएगा, तो खर्चा पानी चल तेरे बेटी के लिए कहीं आने जाने खो जाएगा, वो बेचारा मतलब 1500 रुपया अपने तरफ से मनु खर्चा अपने शौक से देता है, जबकि उतना काम उसके कोठी मनु है नहीं करने का, फिर भी वो अपने शौक से मतलब 1500 रुपया मनु देता है वो बेचारा। तो बाकी कोठियां में जो तीजी कोठियां में है उनमें मनु जो है 1600 रुपया मिलता है, बस ये मैं अपने बच्चे की बेटी के लिए मतलब कपड़ा लीड़ा राशन पाती जो कुछ दुख बेगा बीमार होता वो मैं अपना मैं देखती रहती हूँ, कि मतलब घर में ना कोई तंगी आवे, कोई दुखी ना दिखाई दे बेटा, इससे आगे तो मैं और नहीं कुछ कह सकती हूँ। कह सकते हैं घर मेहनत की जाती है, काम किया जाता तो उसी के जरा कि घर का रेंट जाता है, उसी के जरा कि घर राशन आता तो उसी के बच्ची के शौक पूरे किए जाते हैं। गलबात करा मम्मी घर काम करते हैं, कभी होंगे कि भाई मेहनत कर रहे ने उही पैसा जरा रियाज से ला रहे हैं ना, तो ट्यूशन फीस भी जाती है इसकी, तो भी आप ना करिए। मैं अपनी अखा नाल भी कई बार मम्मी काम करते हुए देखती हूँ, तो मैं भी होंगे भी पता नहीं कद परमात्मा सुनूगा ना, चलो जो सुनने भी कोई गल नहीं वो तो रब की रजा है, लेकिन ऐ होंगे भी मेरी मम्मी मेरे वास्ते इन्ना कुछ कर रही है ना, मैं मेरे मन च भी कई बार आंदा कि मम्मी मैं भी करन लग जा काम, मम्मी फिर कहंदी मैं आप तो धक्के खा रही हूँ, मैं तेनू नहीं खान दिंदी, तू बन कुछ मैं हैगी तेरे नाल तू बन, यही सोच के फिर कई बार मन च सवाल भी उठते ने ना भी छड परे की है, लेकिन नहीं फिर भी परमात्मा दे उत्ते यकीन हैगा भी कोई गल नहीं गिर के उठांगे ता ही चलना सीखांगे ना, अगे भी उही रब मेहर करदा हुंदा है, दरवाजे खुलदे ने सो जे एक दरवाजा बंद है कोई गल नहीं 100 दरवाजे खुल जांदे ने कई बार, इसे करके बस मेहनत करना नहीं छड़ती मम्मी, बस इन्ना कहंदी भी तू रियाज कर मेहनत कर बाकी रब ते छड़ दे, नीयत साफ रखो और कुछ नहीं। प्लस टू तक कीती है, किस तरह हुई सी, किस तरह सफल हुई है? ओ बहुत वधिया हुई, लेकिन औखे सौखे कट्टी है मैं प्लस टू भी है ना, क्योंकि सारा कुछ मम्मी देखते सीगे, उस तो बाद कॉलेज जान जिवें अपना हुंदा भी आपां कॉलेज जाइए ना आपां नूं भी हुंदा है, तो मेरा भी सुपना सी भी मैं खालसा कॉलेज से लगा अपने पटियाले का वधिया कॉलेज है वो, तो मैंने लगना सीगा उत्थे, ते तां करके बस थोड़ी जी हालात चंगे नहीं सीगे इस करके फिर मैं जाने ही छड़ता, मैं सिर्फ म्यूजिक की फिर क्लास लाने लग गई सर दे कोल, वो सिखाते ने बस। तो बिल्कुल तुसी आवाज़ सुनी है, आवाज़ जड़ी है वड्डे वड्डे कलाकारां नूं मार पाउंदी है, तो एक गल पता लगी सी कि थोड़ी सिद्धू मूसेवाला तक जिहड़ी आवाज़ पहुंची सी अज साडे विच नहीं रहे हैगे, वो वॉलीबॉल दे प्लेयर सीगे, मानसा आना जाना हुंदा सी उन्हां दा, ते उन्हां नाल कई बार गेमां ते भी जांदे हुंदे सीगे, ओह खेडदे हुंदे सीगे, ते उन्हां ने कहा भी प्रीति तू अपनी आवाज रिकॉर्ड करके भेज दे भी मैं मानसा जाके उन्हां नूं सुनाऊंगा, ते उन्होंने मेरी आवाज भी सुनी सी जेड़ा मैं अपना गाया सीगा हुण जेड़ा तुसी सुनिया, वो मैं उन्होंने पैरा भेजा सीगा गा के, उन्होंने इन्नी गल कही भी कुड़ी वधिया गाउंदी है भी मैनू मिलाई इहदे नाल, फिर जदों ऐ नहीं पता सीगा भी जदों मतलब बारी आऊगी उदों फिर उही किस्मत है ना, जिवें इक लगती खुशी जी हो जाती है हौसला जहा हो जाता भी किसी ने तो मेरी आवाज सुनी, एवें जहा हो गया सीगा भी क्या पता दुख दूर हो जाना, बाद जो उन्होंने इन्नी माड़ी हुई फिर बाद चो थोड़ा जा धक्का भी लग्या ना, तो काफ़ी दिन बीमार भी रही मैं, उस तो बाद फिर आस जी जिम्मे टुट जाती है बंदे दी है ना भी इन्नी मुश्किल का सहारा मिले आवाज़ भी पहुंची तो वो ही नहीं रहे चले गए, वो दुख भी होया काफ़ी ज्यादा, फिर उस तो बाद फिर भी मेहनत जारी रखी भी कोई गल नहीं, परमात्मा जो करता है वो तो कोई नहीं रोक सकता। सारे ही जानते हैं कि मरहूम गायक सिद्धू मूसेवाला आप ही लिखते सीगे आप ही गाते सीगे, तुसी भी आप लिख रहे हो ना गा भी रहे हो, तुसी एक गीत सुनाया अपना लिखा हुआ, ये किस तरह शौक पिया लिखन दा, गाउन दा हुनर थोड़े विच है कि लिखन दा किस तरह आया? बस वैसे जिवें कई बार आपां घर दे काम करदे आ ना
दिमाग च पैरे बन जाते ने भी एवे है। फिर कई बार किताबा च नहीं मैं इन लिखती, मैं फोन के विच ही टाइप कर लेंदी हाँ, क्योंकि किताबा च लिखा नहीं मेरे तो जाता, फोन के विच वधिया टाइप हो जाता है, नाल स्पैलिंग भी समझ आ जाती है, ता करके उहदे विच बस अपने वालों जिवें पैरा हुंदा चुक चुक के ना बना दो अपने, मतलब जिहड़ी मेल खांदी है किसी चीज नाल, जिवें मैं तुसीं मैं गाना सुनिया भी लै जा पटियाले तो तेरा सुरूर, और सुरूर दे नाल संगरूर मैच हो रहा सीगा, फिर मैंने उहदे नाल संगरूर जोड़ दिता, ऐदा ऐदा करके जिवें मतलब लिखना थोड़ा बहुत लिखना भी मतलब शौक पै गया भी लिखना, कई शायरियां भी लिखदे हां असीं, ते बस एना ही हुंदा। ਪਟਿਆਲੇ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ, ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਥਾਵਾਂ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜਾਣ ਵਾਲੇ ਤਾਂ ਬਾਣੀ ਜਾਣਗੇ ਇਸ ਗੀਤ ਦੇ ਨਾਲ। ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਮੇਲ ਸਿੰਗਰ ਅਤੇ ਫੀਮੇਲ ਸਿੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੌਣ ਕੌਣ ਤੁਹਾਨੂੰ ਟੌਪ ਮੋਸਟ ਪਸੰਦ ਹੈ? ਮੈਨੂੰ ਸਾਰੇ ਹੀ ਵਧੀਆ ਲੱਗਦੇ ਨੇ, ਸਾਰੇ ਆਲਮੋਸਟ ਸਾਰੇ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਰੇ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਵਧੀਆ ਨੇ। ਜੇ ਊਂ ਵੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲੇ ਸਰ, ਉਹ ਵੀ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਸੀਗੇ, ਤੇ ਹਲੇ ਵੀ ਹੈਗੇ ਨੇ, ਹਲੇ ਵੀ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗਾਣੇ ਪਸੰਦ ਨੇ ਹਨਾ। ਤੇ ਕਈ ਵਾਰ ਜਦ ਮੈਂ ਇਮੋਸ਼ਨਲ ਜੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹਾਂ, ਕਈ ਵਾਰ ਜਦ ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਲੋਕ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਤੇਰਾ ਕੁਛ ਨੀ ਬਣਨਾ ਨਾ, ਕਈ ਲੋਕ ਮੈਨੂੰ ਜਦ ਮੈਂ ਬਜਾਨੀ ਆ ਜਿਵੇਂ ਗਵਾਂਢ ਚ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਵੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਗਾਉਂਦੀ ਗਾਉਂਦੀ ਕਿਸੇ ਦਿਨ ਪਾਗਲ ਹੋ ਜੂਗੀ ਹਨਾ, ਵੀ ਫੇਰ ਲੈ ਕੇ ਬੈਠ ਗਈ ਬਾਜਾ ਆਪਣਾ ਟੁੱਟਿਆ ਜਾ, ਇੰਨੀ ਗੱਲਾਂ ਕਹਿ ਕੇ ਅਗਲਾ ਮਤਲਬ ਮਜ਼ਾਕ ਵੀ ਉਡਾ ਦਿੰਦਾ ਹੈ ਹਨਾ, ਤੇ ਅਗਲਾ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਗਾਉਂਦੀ ਹੋਈ ਰਹਿੰਦੀ ਵੀ ਕਿਤੇ ਪਾਗਲ ਨਾ ਹੋ ਜੇ ਗਾਉਂਦੀ ਗਾਉਂਦੀ, ਤੇ ਫਿਰ ਵੀ ਫਿਰ ਮੈਂ ਮੰਮੀ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਹਿੰਦੀ ਵੀ ਮੰਮੀ ਐਵੇਂ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਲੋਕ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਮੰਮੀ ਕਹਿੰਦੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ ਜਿਸ ਦਿਨ ਤੇਰੀ ਕਲਾ ਦਿਖੂਗੀ ਉਦਣ ਇਹ ਲੋਕ ਛੋਟੇ ਪੈ ਜਾਣਗੇ ਹਨਾ, ਫਿਰ ਉਹ ਹਿੰਮਤ ਜੀ ਹਾਰ ਜਾਂਦੇ ਆ। ਤੇ ਕਈ ਵਾਰ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲੇ ਸਰ ਦਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੌਂਗ ਹੁੰਦਾ ਜਿਵੇਂ ਡੀਅਰ ਮੰਮਾ, ਉਹ ਸੌਂਗ ਤੇ ਬਾਪੂ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸੌਂਗ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ, ਉਹ ਵਰਡ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮੋਟੀਵੇਟ ਕਰਦੇ ਨੇ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ, ਮਿਹਨਤ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਕੁਛ ਨੀ ਹੈ ਇੱਥੇ। ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਤਲਬ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗਾਣੇ ਮੈਨੂੰ ਇੰਨੇ ਪਸੰਦ ਨੇ, ਤੇ ਫੀਮੇਲ ਚ ਮੈਨੂੰ ਕੌਰਬੀ ਮੈਮ ਦੇ ਸੌਂਗ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਨੇ, ਤੇ ਮੰਮਾ ਨੂੰ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗਾਣੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪਸੰਦ ਨੇ, ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਿੱਧੂ ਮੂਸੇਵਾਲਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਗਾਣਾ ਸੁਣਾਂਗੇ, ਗੀਤ ਸੁਣਾਂਗੇ, ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਮਦਰ ਦੇ ਉੱਤੇ ਕਿਹਾ, ਬਾਪੂ ਦੇ ਉੱਤੇ ਕਿਹਾ, ਤਾਂ ਉਹ ਗੀਤ ਸੁਣਾਂਗੇ। ਕੋਈ ਕਰਦਾ ਵੇਖ ਤਰੱਕੀ ਮੈਥੋਂ ਸਾੜਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਮਾਂ ਤੇਰੇ ਵਾਂਗੂ ਜਾ ਕੇ ਕਿਸੇ ਦਾ ਮਾੜਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਤਾਂਹੀਓ ਤੇਰਾ ਕੱਲਾ ਸਿੱਧੂ, ਤੇਰਾ ਕੱਲਾ ਸਿੱਧੂ ਲੋਕਾਂ ਲਈ ਬਥੇਰੇ ਵਰਗਾਇਆ, ਮਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਜਵਾਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾਇਆ, ਮਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਜਵਾਂ ਤੇਰੇ ਵਰਗਾਇਆ। ਇੱਕ ਹੋਰ ਵੀ ਮੈਡਮ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਤੁਸੀਂ ਹਨਾ, ਵੀ ਪਸੰਦ ਨੇ ਫੀਮੇਲ ਦੇ ਵਿੱਚ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਗੀਤ? ਵਟੋਵਟ ਤੁਰੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਮੈਂ ਖੇਤ ਨੂੰ, ਅੱਡੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਪੁਰਦੀ ਸੀ ਰੇਤ ਨੂੰ, ਵਟੋਵਟ ਤੁਰੀ ਜਾਂਦੀ ਸੀ ਮੈਂ ਖੇਤ ਨੂੰ, ਅੱਡੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਪੁਰਦੀ ਸੀ ਰੇਤ ਨੂੰ, ਤੁਰੀ ਜਾਂਦੀ ਨੇ ਨਜ਼ਰ ਜਦੋਂ ਵਾਰੀ ਵੇ ਕਣਕਾਂ ਦਾ ਰੰਗ ਉੱਡਿਆ, ਮੇਰੀ ਉੱਡਦੀ ਵੇਖ ਫੁਲਕਾਰੀ ਵੇ ਕਣਕਾਂ ਦਾ ਰੰਗ ਉੱਡਿਆ, ਹਾਂ ਉੱਡਦੀ ਵੇਖ ਫੁਲਕਾਰੀ ਵੇ ਕਣਕਾਂ ਦਾ ਰੰਗ ਉੱਡਿਆ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਆਵਾਜ਼ ਹੈ, ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਨੂੰ ਮਾਤ ਪਾਉਂਦੀ ਹੈ ਨਾ, ਤਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਮਿਹਨਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਮੰਜ਼ਿਲ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲੇਗੀ ਇੱਕ ਨਾ ਇੱਕ ਦਿਨ, ਸੰਘਰਸ਼ ਕਰਦੇ ਰਹੋ, ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਮਿਹਨਤ ਦੇਖ ਕੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਸੰਘਰਸ਼ ਦੇਖ ਕੇ ਅੱਗੇ ਜ਼ਰੂਰ ਆਵੇਗਾ ਮਦਦ ਲਈ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾਈਆਂ ਨੇ ਸਪ੍ਰੀਤੀ ਨਾਮ ਦੀ ਲੜਕੀ ਦੀਆਂ, ਜਿਹੜੀ ਕਿ ਅੱਜ ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਸੁੱਖ ਦੇ ਸਕੇ। ਉਹ ਜਿਹੜੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਕਲਾਕਾਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਗਾਉਂਦੇ ਨੇ, ਅੱਜ ਉਸ ਮੁਕਾਮ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਨੇ, ਤਾਂ ਉਸ ਮੁਕਾਮ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣ ਦੇ ਲਈ ਸੰਘਰਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ। ਤਾਂ ਇਸ ਕਮਰੇ ਦੀ ਤਸਵੀਰਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੋਂ ਦਿਖਾਵਾਂਗੇ, ਬਾਹਰੋਂ ਦੀ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਵੀ ਆਉਂਦੇ ਹੋਏ ਵੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ। ਇੱਕੋ ਹੀ ਕਮਰਾ ਹੈ, ਇਹ ਕਿਰਾਏ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਮਕਾਨ ਹੈ, ਇੱਕ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪੂਰਾ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਬਤੀਤ ਕਰ ਰਿਹਾ, ਇਹ ਉਸੀ ਕਮਰੇ ਦੀ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਇਸ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੀਤੀ ਆਪਣਾ ਰਿਆਜ਼ ਵੀ ਕਰਦੀ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਅੱਡੀ ਸੁਰੀਲੀ ਆਵਾਜ਼ ਹੈ, ਤਾਂ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਪੈਦਾ ਹੋਈ ਹੈ। ਤਾਂ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪਰਿਵਾਰ ਜਿਹੜਾ ਪੂਰਾ ਜੀਵਨ ਬਤੀਤ ਕਰ ਰਿਹਾ, ਤੇ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪੂਰਾ ਪਰਿਵਾਰ ਰਾਤ ਨੂੰ ਸੌਂਦਾ ਵੀ ਹੈ, ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪ੍ਰੀਤੀ ਦੀ ਮਦਰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਖਾਣਾ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ। ਤਸਵੀਰਾਂ ਲਗਾਤਾਰ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਉਸੀ ਕਮਰੇ ਦੀਆਂ, ਇਹ ਅੰਦਰ ਦੀ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਕਿ ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪ੍ਰੀਤੀ ਹੋਣੀ ਜਿਹੜਾ ਕਿ ਰਿਆਜ਼ ਕਰਦੇ ਨੇ, ਇਸੀ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਕਿ ਪੂਰਾ ਪਰਿਵਾਰ ਰਾਤ ਨੂੰ
सोंदा भी है। तो इसी थान के उत्ते जिहड़ा कि खाना बनता रात में, तो देख रहे हो तस्वीर कि किस तरह जरूरत है उन्होंने लोगों को जिहड़े कि वड्डे वड्डे टैलेंट नूं जिहड़ा कि अगे लैके आउंदे ने, वधिया टैलेंट नूं अगे लैके आउंदे ने, तो वह अज इस बच्ची नूं भी मदद का सहारा देन, मदद देन तां जो इस बच्ची का टैलेंट जिहड़ा है वह अपने परिवार के लिए मदद बन सके। कैमरा पर्सन रविंद्रपाल सिंह बिट्टू के नाल कवलजीत कंबोज, जगबानी टीवी पटियाला।